संगवारी हो, दे चाय मुर्रा खाथों। अतने हन बाचे हे दे मुर्रा। चाय मुर्रा का। हमारे चाय कर। ये चाय पानी पियन के। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे हमर घर के भुट्टा। ये दे, एला अभी मैं हा भूंजहूँ। मस्त हे ना? ये देख। तो संगवारी हो, देख सकथो, हमर घर के दे भुट्टा मैं भूंजत हूँ। छत्तीसगढ़ से आए भुट्टा, गाँव ले। भूंजत हूँ मैं भी। मैं चावल चढ़ाए हूँ। पापा मन कहाँ घूमे जाबो कहा थे? कहाँ घूमे जाए पापा का? ये दे। और माँ की सब्जी सुधारत हे। देख सकथो, पापा ले स्कूटी सिखावत हे, ओती दे हा। धीरे धीरे, धीरे धीरे। स्कूटी सिखावत हे पापा ला। देख सकथो संगवारी हो, अभी मैं भुट्टा भूंजे हूँ, लेकिन अच्छा से नहीं भूंजे ना। ये का अंगरा म बने होथे ना? नहीं, कोयला के मैं लग रहा था। त कोयला या गैस के हे तो जर जथे आधा। हाँ? देख पापा हे करत हे। मस्त लागथे ना? ना तो बने ला। सब्बो म करबे? ले कर। सेंधा नमक मिर्चा दोनों ला दे। ये है ना, देसी वाला मत के छे काम कर दियो, वो हम भले हाइब्रिड में फर्क कुछ नहीं। ये तो भुंजवा लाथे दू ठो। ले खा ना। खाता हूँ। देख ना। खाऊँ? ले खा। कैसे लागत? चेरा गे। चेरा गे? त 2-3 दिन हो गे ना, देख, देख। मैं लागे ना? पापा स्कूटी चला के आगे वहाँ देती, स्कूटी अगर रखा है दे। कैसे लगे स्कूटी चलाता? स्कूटी चलाता कैसे लगे? डर लगे। छोटे रहते फुल चलाते। छोटे रहते तो। हाँ, छोटे फुल चलाती, छोटे रहती तो। भुट्टा कैसे है, हो गया ना ज्यादा? कैसे है भुट्टा? हाँ, थोड़ा ज्यादा पाके नहीं हो बड़े ढंग से। मतलब वैसे ये फिर कारण पता है, ऐसे घुमाते हुए गोल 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 ना, तो मस्त बराबर पकता है। तो उसने तो देख ना। नहीं, ये तो वो साला चेरा सा लगे जी, मतलब तो। 3 दिन ही हो गए का? 3 दिन हो गए। तो 3 दिन हो गए ना? दाना थोड़ा थोड़ा कर दी, अब मेरे एक बार। अभी तेला फिर उबालहूँ फिर ओला। उबाल दे ओला। ओला उबाल। नमक डाल के उबाल दे बेटा। तो माँ जानता हूँ। साइकिल चलाए जाए, साइकिल। साइकिल में राइड करी भगवान का। आज साइकिल में घूमे जाए। स्कूटी तो नहीं जाने का हाल है। पूरा दिखा थे पेट है। तो पूरा फुल कवर लेता है ना, तो नारियल के अंदर डाल दे बस। संगवारी हो, देख सकथो, ये मन साइकिल चला ल गिरिस हे। पापा खेती आथे। ठीक है, ठीक लगिस? एकदम मस्त। साइकिल ठीक लगथे, स्कूटी? साइकिल में कहीं भी जा सकते हैं, स्कूटी में दिक्कत है। ठीक। अरे हो, पापा ने तो भात खाथे। हाँ। तहन एकर बाद कहाँ जाही? साइकिल में राइड करे जाही। तो संगवारी हो, देख सकथो, आज बाहर ला साफ सफाई करत हे। अब एमा धनिया, मिर्चा, मेथी बोआही। अरे पापा जी चढ़ के देखत हे। पतिदेव और माँ दोनों झन साफ सफाई करत हे। धनिया, मेथी यहाँ पर। फिर से जगोथस का जी? हाँ। पतिदेव फिर से पौधा जगोथे करा। गिलोय के पेड़ जगोथे करा। माँ जी साफ सफाई करत हे। इधर सफा एकदम मस्त दिखी ना। तरी पूरा है ना? सीमेंट जैसे तरी। हैं? तरी पूरा सीमेंट जैसे। काहे तक? काहे तक? घूमे जाता। वो साइकिल में गए था, सोच रहे कहाँ जाता करके। तो कहीं लाना थोड़े तो चौकी। नहीं, खोल लो इसे, खुला है, खुला है। तो संगवारी हो देख सकते हो, पापा मन हो गए तैयार। अरे देख सकते रे, अब साइकिल डोर में, साइकिल रेस। आराम से जाओ ना, हम साइड साइड में। आओ तो साइकिल वाला अलग रास्ता है। मोबाइल रखी पापा? ए तो देख ना का। ओ का। ले जाओ। अउ एदे संगवारी जात हे। तो संगवारी हो, एदे देख सकथो, पतिदेव और माँ दोनों झन मिलके एदे साफ करिस हे अतना पन न जी। एदे देख, मोर मोटो एदे थक गे, ती थक के बैठे। मोटो, देख, थक लग गे? थक लग गे? थक लग गे दे, बैठे हे काम वाम करके दे। अउ माँ नहाए बर चले गे हे, नहा। तो संगवारी हो देख सकथो, पतिदेव ह स्टिकर चिपकावत हे, देख बराबर कर जी। थोड़ा ऊपर जाथे। एदे संगवारी हो, मैं ह मस्त एला मीशो से मंगाए हूँ स्टिकर, दीवार में चिपकाहूँ करके। तो एदे पतिदेव निकाल निकाल के चिपकात हे। मस्त, आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, पूरा चिपकही त आप मन ला दिखाहूँ, ठीक है जी। नंबर लिखा है, नंबर देख देख के चिपकात हे ती, उतने चिपके हे, मस्त दिखने, अच्छा दिखा ना। ये दे, ये दे। चिपका पांचवा नंबर। पापा मन घूमे ल गे अउ हमन घर में बैठ के ये करत हन। हाँ, ये मत कर, मत निकाल, मत निकाल। ये दे, चिपक गया। ठीक है। ये दे, पूरा संगवारी देख से चिपकाही दे दे। संगवारी हो देख सकथो, कार्य अभी प्रगति में है। पतिदेव कार्य करत हे ती। कार्य करत हे अभी। ये दे, थोड़ा सा और बचिस, फिर फुल लुक आप मन ल दिखाहूँ। कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। अब एती महूँ तैयार हो गए हूँ। इसने वीडियो एक बनाहूँ के लिपा पोती करे हूँ बस एक ना। और कैसे लगा तो महूँ बताहू कमेंट करके दे, देख जी। एती माँ बेटे हमन तीनों झन बैठे न अभी। झन मन ह साइकिल चलाए बर गे हे, साइकिलिंग करे बर गे हे, चंडीगढ़ घूमत हे साइकिल में। अपन अपन लेना जी। तो ये दे, अउ एक ठो बचिस हे दे। संगवारी हो, देख सकथो, फाइनली पतिदेव ह एदे पूरा चिपका डलिस हे ला, स्टिकर ला। अउ देख, कोन चिपका हे, ये चिपका हे। तो पतिदेव चिपकाइस हे दे। तो संगवारी, आप मन कमेंट करके बताओ, आप मन ला कैसे लगत हे। मोला तो मस्त लगत हे, है ना? पसंद मैं करे हूँ, चिपकाए पतिदेव हे। तो ये दे, मस्त लगत हे, वाओ। संगवारी हो, देख सकते हो, मन साइकिल से घूम के आ गए। कहाँ कहाँ गए हो? बस स्टैंड के रहे। Bus stand. अउ? काय मंदिर थी? सनातन धर्म मंदिर। हाँ, सनातन। सनातन धर्म मंदिर, उनके का का कथे ले? भंडारा खा गया। काली के मालिक का कार्य। चलो। ले बैठो, हमन रोटी खात हन। ऐसा रोटी, नमकीन। गर्मी बाहर में था। का? बहुत गर्मी है। गर्मी है। संगवारी हो, जा रही हो, देख सकथो, साइकिलिंग करके आ गे मन ह। ये दे माँ बैठे थी, चलाओ। कहाँ कहाँ घूमे? सुखना लेक। अमरा जथे साइकिल ह, दोनों अमरा जथे। देख सकथो संगवारी कर साइकिल। झील कथे का बाबा। सुखना लेक कथे, सुखना लेक। सुखना लेक झील। तो ये घूम के आगे संगवारी हो, अब खाना जल्दी से मैं बनात हन, खाबो खाना। बैठ जाओ, एकरा, एकर हवा चलत मस्त ठंडा ठंडा, ठंडा ला। हाँ। अरे हो, देख सकथो, साइकिलिंग करके आहे, अउ दे पापा मन भात खाथे। कैसे लगे साग? एकदम मस्त लगा। का साग हे? का साग हे? अंडा आलू। ए, खावत हे मन अभी भैया बैठ के। तो चलो संगवारी हो, मस्त ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। बाय कर दे। संगवारी हो, माँ है इति खात हे खाना। कैसे लगा साग बता? मस्त। काय काय साग? भिंडी सब्जी दोपहर के, अभी अंडा आलू। अंडा आलू। तो माँ है इति एक झन खाथे और पापा मन ओती खाथे। ठीक, तो संगवारी मस्त बने रहो ब्लॉग में।